ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं
ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं
श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं
श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ
ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं
श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं
पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं
पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं
श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ऐं श्रीं
श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं
पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी
पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ऐं श्रीं
श्रीं श्रीं ह्रीं ह्रीं पारदेश्वरी सिद्धिं श्रीं ह्रीं ऐं ॐ